न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। दंतेवाड़ा नक्सली हमला म शहीद 10 डीआरजी जवान मन ल देहे गई सलामी। सीएम भूपेश बघेल, पीसीसी चीफ मोहन मरकाम समेत दंतेवाड़ा कलेक्टर, आईजी, एसपी से लेके तमाम अधिकारी रहिन मौजूद। कई जिला के चिकित्सा अधिकारी मन के करे गइस स्थानांतरण। लोक स्वास्थ्य एवं परिवार कल्याण विभाग जारी करिस आदेश। डॉक्टर संतोष कुमार भंडारी बनिस रायपुर जिला चिकित्सालय के अधीक्षक। सीजीबीएसई के छात्रा मन बर बड़का खबर, 15 मई तक घोषित करे जा सकत हे 10वीं 12वीं के बोर्ड के नतीजा। बोर्ड परीक्षा के 95 फीसदी कॉपी के जांच हो चुके हे पूरा। जशपुर बगीचा थाना क्षेत्र के दर्जन भर गांव म चंगाई सभा के आड़ म होवत हे धर्मांतरण। अंधविश्वास ल बढ़ावा देहे अउ धर्मांतरण करइया के खिलाफ महिला मंडल खोलिन मोर्चा, सख्त कार्रवाई बर सौंपिन ज्ञापन। जांजगीर चांपा के नैला चौकी अंतर्गत ग्राम कन्हाई बंद म एक युवक ह बीच सड़क कुत्ता के बेरहमी ले करिस पिटाई। वीडियो वायरल होए के बाद आरोपी युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। अभनपुर के ग्राम खोला म एक कैब ड्राइवर ल मार के आंगन म गाड़ देहे गए रहिस लाश। 11 दिन बाद होइस बड़का खुलासा। मामला म दू आरोपी राकेश कुर्रे उर्फ हसन अउ तपन बांधे गिरफ्तार। खुदाई कर पुलिस ह निकालिस लाश। मृतक रायपुर के पुरानी बस्ती के रहिस निवासी। महासमुंद म मार्शल वाहन ले 20 लाख के गांजा करे गइस जब्त। आरोपी मन ओडिशा ले गांजा के बड़का खेप लेके महासमुंद होवत जावत रहिन रायपुर। विशाखापट्टनम निवासी दू तस्कर ल पुलिस करिस गिरफ्तार। प्रदेश म लगातार बाढ़त जावत हे कोरोना के केस। 5905 सैंपल के जांच म 452 लोगन के रिपोर्ट आइस पॉजिटिव। उहें, बिलासपुर जिला म एक मरीज के होइस मौत। प्रदेश म अब एक्टिव मरीज के संख्या होइस 2857। प्रदेश म आज फेर बदल सकत हे मौसम के मिजाज। रायपुर समेत कुछ जिला म बिहनिया ले छाए हे बदली। कुछ जगह म हल्का बारिश, गरज चमक अउ छींटा पड़े के साथ एक दू स्थान म तेज अंधड़ अउ वज्रपात के हे संभावना। बिलासपुर रतनपुर रोड म होइस भीषण सड़क हादसा। घटना म दू महिला के होइस मौत। सड़क किनारे खड़े टाटा मैजिक गाड़ी ल सवारी उतारत बेरा तेज रफ्तार ट्रेलर ह पाछू ले मारिस टक्कर। ठोकर ले 25 फीट दूर खेत म जा गिरिस टाटा मैजिक। कोरबा वन मंडल के मदनपुर गांव कना हाथी ह बाइक सवार दू युवक ऊपर करिस हमला। हाथी ले जान बचा के भागत दूनों युवक हादसा के होइस शिकार। कई घंटा तक गड्ढा म ही छुपे रहिन दूनों युवक। एती गुस्साए हाथी ह युवक के बाइक ल करिस तहस नहस। दंतेवाड़ा के अरनपुर म होए नक्सली ब्लास्ट मामला म होइस बड़का खुलासा। नक्सली कमांडर मंजू ह घटना ल दिस अंजाम। शहीद होए 10 म से दू जवान, नव आरक्षक दुलगो मंडावी अउ नव आरक्षक जोगा कवासी के शव उंखर गृह ग्राम नइ लाए के फरमान माओवादी मन करिस जारी। अंतिम संस्कार गांव म नइ करे के दिहिस चेतावनी। छत्तीसगढ़ के बेटी ह भारतीय डिफेंडो म गोल्ड मेडल जीत के प्रदेश के नाम करिस रोशन। राजिम के चौबेबांधा निवासी माधुरी सोनकर ह भारतीय डिफेंडो म पांडिचेरी के संग मुख्य मुकाबला म पांडिचेरी ल हरा के गोल्ड मेडल ऊपर करिस कब्जा। माधुरी के गांव पहुंचत ही जीत के जश्न म डूबिस गांव। राजनांदगांव नेशनल हाईवे म अनियंत्रित होके पलटिस बाराती गाड़ी। हादसा म आधा दर्जन लोगन होइस घायल। घुमका क्षेत्र से तुमड़ीबोड के एक वाहन म सवार होके आधा रात के वापस लौटत रहिन नौ बाराती। फिलहाल मामला के जांच म जुटिस लालबाग पुलिस। दंतेवाड़ा के अरनपुर म होए नक्सली हमला के बाद गुरुवार के घटनास्थल के मुआयना करे पहुंचिस डीजीपी अशोक जुनेजा, जिहां मौका के लिहिस जायजा। ये दौरान साथ म बस्तर आईजी सुंदरराज पी समेत अन्य अधिकारी रहिन मौजूद। धमतरी बोराई थाना क्षेत्र के ग्राम लिखमा कमारपारा म चरित्र शंका के चलत पति ह पत्नी के पीट-पीट के बेरहमी ले करिस हत्या। फरार आरोपी पति सुखचंद नेताम ल बोराई पुलिस ह जंगल ले करिस गिरफ्तार। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।